जय जोहार, जय सतनाम। मोर चैनल सतनामी बहू म आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। आज मैं आप मन से पोहा बनाए के रेसिपी शेयर करत हँव। आशा करत हँव आप मन ला अच्छा लगही, आप मन भी बनाहा अइसने मोर तरीका से। पहिली मैं ना सौंफ, जीरा अउ मिर्ची के तड़का लगा दे हँव। आप मन चाहा त प्याज के भी तड़का लगा सकथव अउ मीठा लीम भी डाल सकथव, लेकिन मैं प्याज, मीठा लीम नइ डाले हँव। जीरा, सौंफ अउ मिर्ची के तड़का बस लगा के फिर ओकर बाद ओमा थोड़ा से पक गिस हे तब मूंगफली डाल दे। मूंगफली पके के बाद ना थोड़ा से हल्का से ओला ब्राउन होत तक ले पका, फिर ओकर बाद टमाटर डाल दे हँव। टमाटर ला थोड़ा 5-10 मिनट गलन दहा। फिर टमाटर गल जही त ओमा धनिया डाल दहा, बारीक बारीक काट के। अउ मतलब ऊपर से भी डाल सकथव, लेकिन मैं एखर सेती धनिया ला डालथव, काबर कि धनिया मिक्स हो जाथे ना, थोड़ा अच्छा से पक जाथे त फिर वो अच्छा लगथे। अइसे में ना मुँह म आथे त फिर अच्छा नइ लगे ओखर टेस्ट, एखर सेती। अउ थोड़ा से ओमा नमक अउ हल्दी बस डाल दहा। नमक ला याद रखा, मतलब ज़्यादा मत डाला, सिर्फ थोड़ा से नमक ला डाला। फिर ओखर बाद जब पोहा ला डाला ना, ओखर बाद नमक ला डाला, तब ओखर टेस्ट ठीक रहिथे। नहीं तो ऐसे मसाला में ज़्यादा नमक डाल देवे त फिर अच्छा नहीं लगे, मतलब ज़्यादा नमक नमक लगथे। अउ मैं थोड़ा से शक्कर भी डाल देंव ताकि अच्छा लगे। आप मन भी डाल के देखा, शक्कर हल्का से डाला, ज़्यादा नहीं, नहीं तो मीठे हो जाही। थोड़ा से डाल के फिर ओला अच्छा से मिक्स कर दहा। मिक्स करे के बाद टमाटर गल जाही पूरा। टमाटर के गला तक ले 5 मिनट भूंज लहा, टमाटर गल जाही। तब फिर ओखर बाद ना ओमा पोहा ला डाल दहा। देख, टमाटर पूरा गल गे ना। आप मन मोर चैनल ला, सतनामी बहू ला, पूरा मिक्स हो गे। अब बेल आइकन ला जरूर दबा दहा। अब मिक्स हो गे। मिक्स करके फिर ओकर बाद अच्छा से 5 मिनट तक पकाए ला। आशा करत हँव मोर पोहा बनाए के रेसिपी आप मन ला अच्छा लगही। और ना मतलब हल्का हल्का हाथ में मिक्स करहा, ज़्यादा मत करहा।